नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के नया और 5वां बोलबम गाना के बारे में जो ना कि ऑफिशियल पोस्टर आ चुकल बा। आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। ई गाना के नाम बा देवघर में दर्द। जी हाँ, देवघर में दर्द जोना में खेसारी लाल यादव जी के साथ आप लोगन की मेघा श्री जी के जोड़ी देखे के मिली। गाना में आवाज़ खेसारी जी के साथ प्रियंका सिंह जी के सुने की मिली। म्यूजिक आर्या शर्मा जी द्वारा दियल गयल बा और गाना के लिखले बाड़े कृष्णा बेदर्दी जी। तो ई जौन गाना बा एकर फुल वीडियो सॉन्ग आप सबके बीच में बिहान यानी कि 4 तारीख के आप सबके बीच में रिलीज होके जा रहल बा सुबह 7 बजे ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल पर। तो तैयार रही, आज पोस्टर आयल बा तो पोस्टर शेयर कर देले बानी। आप लोग फेसबुक से जाके डाउनलोड कर सकतानी। और अगर हमारी अपडेट पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।